नागपुरी कहानी कर audio podcast series में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। इकर में रउरे मने कहानी सुनत ही नीम पिता, जेकर रचनाकार लागे शकुंतला मिश्र। एखन तक कर कहानी में आपने मने सुनी कि राघव बाबू अपन बेटी कर शादी करे ले बहुत परेशान रहेला। मन मुताबिक लड़का नहीं भेटाएला उनकर शादी करे ले। भगवान कर दूत बन के उनकर दोस्त राजेश बाबू उनकर सचका भेटाएला त लल्लू अपन दोस्ती की रिश्तेदारी में बदले कर बात करेना। अब सुनू आगे। घर में सब साज सम्हार किनाय गेलक तिलक कर और चलना बर कर छेका करे। राती छेका पहर सब सामान देख के राजेश सिंह कर बोहरिया नाक फेकरालय। का तो खानदानी आदमी है कहें, बड़का जिम्मेदार रहे, स्कूल कर मास्टर है कहें। एहो नहीं सोचलें कि छेका बेरा गवैया सामान देखबे तो का कहबे। लंगटा बुचा लखे लिबड़ी सा कासा डूबा और नरियर लेके आए गेले छेका करे। मन तो करत है घुराए देव डूबा के और कहू लेव एहे डूबा में भीख मांग के जमा करब तब करब बेटी कर बिहा। राजेश बाबू भुड़कलें, धीरे बोलू नी अनिल माई, जे देवे होई बिहा में देबे जून करबे। आदमी नरियर और पान कसैली से छेका कर देवे ना, ई तो गोटेक नेक जून है के और इतना फल फूल बासन बर्तन देबे जून कर लें। जे कहू अनिल बाप देवैया कर लक्षणे दिसेला और ओरे लेन देन नी फरियाई तो पाछे बचता देबे जून करबे। काले तरतलात ही खानदानी आदमी है कहें, लड़का कर बाप कहलें। बिहान छनालक धुसका और पुआ गुड़ लागलक, दुइयो समधी बैठ के खालें। तब खोललें मुँह बेटा कर बाप, राघव बाबू आप तो हमरे समधियान जोड़ाए जात ही, अपने से का लुकाए। अनिल माए कहत रहें पुतहु आबे तो केहू ना दुसाई, गाड़ी से सामान उतरे तो घर छुच्छा ना लागे। और बाबू कहत रहे एगो और गाड़ी रहले जब चाहतक आतक जातक, एके गाड़ी से बाप बेटा आवीला जाइला तो एक दोसर का आसरा तो देखे पड़ेला। मूड़ गाड़ के नजर हेठे कर के एक्के सांस में सब कही बुरालें। इतना जल्दी ई सब पहले कई रहते होल, एकदम बोले नहीं पारत है संध्या कर बाप। एखनो 3 महीना बाँचल है, आपने तो सरकारी नौकरी में है तो लोनो मन फटाफट मिल जाई, लड़का कर बाप कहलें। एखन आपने नाव से गाड़ी ले ले बनी, लोन चुक जाई तो बेटी चाहे दामाद कर नाव कर देबे। राघव बाबू के तो जैसे काठ मार गेलक। स्कूल से अपन जमा पैसा मन के निस्काय के कैसनो शादी कर खर्चा कर जुगाड़ कर रहे, तेऊ लोन ले दरखास्त दे हैं। अब लोन लेके गाड़ी मास्टरी कर पैसा में दू गो लोन कैसे समरी। करिया मुँह लेके घूरले बेटी कर बाप और कोठा भीतरे जाए के झवान तवान सुइत गेलें। जोन आदमी बेकर गोड़ हाथ धोले घर नहीं ढुकत रहे से आज सोझे डिसना में पसैर गेलें। आवाज अलग का होलक संध्या बाप, छेका करे जाए रही, छेका कर के आली और का हो गई। वहाँ से आते आते हिसाब किताब लेके लागी संध्या माए, एहर और खराब आदत है। फुफुआए के उठलें राघव बाबू, बुझ गेलें संध्या माए भरल इंजोरिया रात के करिया बदरी ढाप देलक। मधुरी जबान बोले वाला संध्या बाप से नीम पिता गोइठ कौन मुइद कर नजर लाग गेलक, रात के चूल्हा तक नहीं जोड़ालक। राघव सिंह ठिन जाए ले केकरो हिवायत नहीं पूरे। बेटा कर दुख बुढ़िया माए से नहीं देखल गेलक। का होलक बेटा, कानते कानते कहलक। राजेश बिहा से मना कर दिल का, अपन जोंगरल थरथरात हाथ से बेटा कर केस के सौरालें। सिसई उठले 50 बरिस कर 3 जवान बेटा बेटी कर बाप अपन मायक दुलार पाए के। माए हर अले से दुलार कर संगे अपन बेटा कर मूड़ के अपन कोरा में राख लेलें, जैसे कोनो अबोध शिशु माए कर कोरा में सपुट जाएला। मन भर कांदले राघव बाबू सुसक के। माए तोर नातिन कर बियाह नहीं करे पारमू, गाड़ी मांगत है, झबरल गतर गहनाओ चाही, कहाँ पामू लाख लाख रुपया। छुआ मन के पढ़ाई लिखाई में खेत डाँड़ बेचाए सिरालक, जे है भागा जोगा सेकर से खाए जुड़ेला। कनवा कियारी से पेट पोसा तो बेचमू तो छुआ पुता कर मुँह में आहार कहाँ से परी। मोए तोर नातिन कर कुंवारी पर नहीं उतराए पारमू। बुढ़िया माए अपन कापत हाथ से बेटा कर लोर झोर होवल मुँह नाक के पोछलें, तले कहलें तो नीम डाल के बेच दे बेटा, शहर तरिया है तुरते बेचाए जाई। विमल साहू कर बेटा कहत रहे नीम डाल के कई जन पूछे ना। अकबकाए के उठ गिले राघव सिंह, का कहत माए, ओके बेचेक तोके बेचेक बराबर है। नहीं बेटा ओके तो कहाँ बेचत हिस, वो तो मोर नावे है, मोर जीते जिए दोसर के बेच सकेला, ओके तो मैं बेचबू। माए तोके याद है नाना ओके तोर नावे करत बेरा का कही रहे। हाँ बेटा तोर नाना कही रहे एहे तोर माए है के, काले कि तोर नानी कर माए बाप कर बेटी छोड़ाए और उकर दोसर छुआ पुता नी रहे। उमन अपन संपइत तोर नानी के दे देलें। तोर नानी कर पाछे मोर बाबा नीम डाँड़ के मोर नाव कइर देलक। ई तोहर जिनगी कर नीम तीता के हइर लेई और तोर जिनगी के गुरूआ बनाए देई। मुदा बेटा, ई नीम डाँड़ रहि के का करी अगर मोर नातिन कर जिनगी में नीम तीता भइर जाई। जा बेटा, नीम डाँड़ के बेच के मोर नातिन कर जिनगी के महुद लखे गुरूआ बनाए दे। छाती में पखना टेंगैर के नीम डाँड़ के बेचे के लिए तैयार होले राघव सिंह और शुरू हो गेलक नीम डाँड़ कर गहकी कर खोजार। हिने सब बात कर पता संध्या के चललक तो उकर जीव छटपटाए उठलक। मैं IAS कर इंटरव्यू दे हों, कहत हों रिजल्ट आवे के देवा, बिहा ले मई तक बकावा, मुदा केहू सुनवैया न खाए। रुपया ना पैसा, मुदा ऋणों कर्जा लेके खेत डाँड़ बेच के बिहा करे के लिए छटपटात हैं। का जाइन का ले बेटी के भाव बुझाए ना, जबकि बेटी तो काट कर ऊ डोंगा है के जे कतना कतना के पार उतराए सकेला। मुदा बेटी छुआ कलहे बातें सिराएला, उकर मनक बात मने में रह जाएला। नीम डाँड़ कर गहकी खोजाए गेलक। आइज कल हर काम में दलाली, कचहरी में दलाली, ऑफिस में दलाली, घर जमीन किने में दलाली, कहाँ नखे दलाली। दलाल लागल नहीं कि काम निपटते देरी नहीं लागेला, भले असली मालिक से बेसी दलाल कमाएला। दलाल लाग गेले नीम डाँड़ पर, मुदा दिख दिख रहे आजी माए कर। कचहरी कैसे चढ़बन? कर्जा फाटत रहे राघव बाबू कर, जोन माए कर केहू उघरा मुड़ तक नहीं देख रहे। कैसे जाबे कचहरी में अंगूठा लगाए, फोटो खिंचवाए? रात भर नींद नहीं आलक दुइयो बेकैत के। बेटी कर मांग में एक चुटकी सिंदूर भरे के ले गोटा घर कर मान सम्मान दाव में लागल रहे। बिहान माए झट के नहाए धोआए के तैयार हो गेले। माए कर दमकत मुखड़ा देख के कंठेकान चियारी के बैठ गेलक राघव बाबू कर कर्जा में। मुड़ गाड़ के रिक्शा में बैठाले माए के और बगल में बैठले चुपचाप एकदम धीर। माए आपन के लेट के वकील ठिन कर कुर्सी में बैठाले। वकील मुंशी सब लिखा पढ़ी में लागल रहे। मुंशी कहलक, माए हाथ के हिने करो, छापा लगाए खाए। तबे संध्या जाने कहाँ से आए पहुँचलक। आजी माए ठहरू कहलक। राघव बाबू हैकट में पड़ गेले, बेटी के टुकुर टुकुर ताके लागल। कहलक, संध्या कहलक, बाबा रौरे मन के नीम डाँड़ के बेचे के दरकार नखे, आप कोनो बेचा किना नहीं होई, किनैया के स्टाम्प पेपर कर खर्चा मिल जाई। और आजी माए कर हाथ के धर लेलक। वकील साहेब रौरे सब कागज के फाड़ देव, रौरो मेहनताना मिल जाई। आजी माए नुनुराए के देखले अपन दुलरैतिन नातिन के। छोड़ हाथ के चुप, पगलाए गेले का ते कचहरी का ले आले? आजी कहलक। आजी माए बेटी कर कचहरी आवे गुनाह ना ना लागे। संध्या कहलक, आप बेटी मन हाकिम बनत हैं, कचहरी में फैसला करत हैं, रौरे चलू घर। और नातिन के उकर मंजिल भेटाए गेलक। फिर बाप दन मुहरालक और पर्स से कागज निकलालक। ए देखू बाबा, बेटी का रिजल्ट नेट से निकलाए ही, UPSC का रिजल्ट निकल गेलक और बेटी देश में 24वां रैंक लाइन है बाबा। अब रोर बेटी कर जीवन धारा कर डहर बदल गेलक। अब रौरे लाचार बेबस बाप कर बेटी ना लागी, रौरे अफसर बेटी कर बाप लागी बाबा। राघव बाबू कर आँख से खुशी कर लोर ढरके लागलक। नातिन अपन आजी के समझालक और कहलक, आजी माए, रौर माए बाप के बड़ा दुख रहे कि उमनक बेटा नहीं रहे वंश के चलाई के। हम एहन नीम डाँड़ में स्कूल खोलवाए दे, कहियो नीम डाँड़ सुना नहीं रही। अब एक नहीं हजारों वंश बेल बाढ़बे रौर नहियर कर आंगना में। बाबा माथा हेठ कर के केकरो दूरा रौरे नहीं जाब, माथा ऊंचा और छाती चाकर करके जाब। नीम डाँड़ स्कूल जे और माए का नाम रही जगतरनी बाल विकास विद्यालय का नाम देव बुके। हियाँ पढ़वैया छुआ के ऐसा शिक्षा दिल जाई कि उमन जग के तार देवे। संध्या एक हाथ से बाप के धरलक, दोसर हाथ से आजी आपन के और ले गेलक कचहरी से बाहरे। देखैया के काठ मार देलक। सब मूर्ति लखे जहाँ कर तहाँ खड़ा रह गेले। मुदा बात के बुझ के सबक मुंह में एक कटिक ले भरल नीम तीता कर ठावे कतारी कर गुरुआ रस भर गेलक। सब कह उठले, वाह रे बेटी संध्या, नवा डहर बनाए के सबक ले इंजोत पसराए देलक, नीम तीता के मौध रस में बदल देलक। बस इतने सुन रहे ई कहानी।